ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 31 झन माओवादी मन मारे गिस। मुठभेड़ म सुरक्षा बल के दू झन जवान शहीद अउ दू झन आने जवान मन घायल। प्रदेश म होवइया नगरीय निकाय चुनई बर आज रतिहा 12 बजे के बाद थम जही प्रचार अभियान। रतिहा 10 बजे के बाद ध्वनि विस्तारक यंत्र के अनुमति नइ रही। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 10 फरवरी के नई दिल्ली के भारत मंडपम म होवइया परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म पढ़इया लइका मन ले करही गोठबात। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 31 झन माओवादी मन मारे गिस हवय, जेखर मन के शव ला बरामद कर ले गे हवय। ए मुठभेड़ म सुरक्षा बल के दू झन जवान घलो शहीद होइस हवय। उहें, दू आने जवान मन घायल होगे हवय, जेमन के सुघर इलाज खातिर ओमन ला रायपुर लाए गे हवय। दूनों घायल जवान मन के हालत खतरा ले बाहिर बताए गिस हे। उहें, दू झन आने जवान जग्गू कलमू अउ गुलाब मंडावी घायल होए हे, जेमन ला सुघर इलाज बर रायपुर लाए गे हवय। दूनों घायल जवान मन के हालत खतरा ले बाहिर बताए गिस हवय। मिले जानबा के मुताबिक, जिला के नेशनल पार्क एरिया कमेटी क्षेत्र के जंगल म बड़ संख्या म माओवादी मन के मौजूद होए के सूचना मिले के बाद डीआरजी, एसटीएफ अउ बस्तर फाइटर के मिले जुले टीम सर्च ऑपरेशन बर निकले रहिन। इही दौरान सुरक्षा बल के संग माओवादी मन के मुठभेड़ होगिस। दूनों कोति ले होए गोलीबारी म सुरक्षा बल ह माओवादी मन ल भारी नुकसान पहुंचावत 31 झिन माओवादी मन ल मार गिराइन। घटनास्थल ले सुरक्षा बल ह AK-47, SLR, INSAS rifle, BLG launcher समेत कई ठिन अत्याधुनिक हथियार अउ विस्फोटक बरामद करिन हवय। मुठभेड़ म मारे गे माओवादी मन के पहिचान करे जावत हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स ऊपर सुरक्षा बल के जवान मन के ए सफलता म उखर मन के सराहना करिन। उहें, दू झिन जवान मन के शहीद होए म लिखिन कि मानवता विरोधी नक्सलवाद के खात्मा करे म आज हमन अपन दू झिन जवान मन ल खो दे हन। देश ह ए वीर जवान मन के हमेशा ऋणी रही। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सुरक्षा बल के सफलता म खुशी जतात किहिन कि जवान मन के ए कामयाबी सराहनीय हवय। ओमन मुठभेड़ म शहीद होए दू झिन जवान मन के परिवार बर संवेदना व्यक्त करत दुख जताइन। उहें, घायल जवान मन के जल्दी स्वस्थ होए के कामना घलो करिन हवय। श्री साय ह एक घांव फेर दावा करिन हवय कि मार्च 2026 तक प्रदेश नक्सलवाद मुक्त हो जाही। नारायणपुर जिला म तीन झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हवय। ए माओवादी मन कुतुल एरिया कमेटी के सदस्य बताए जावत हे। आत्मसमर्पण करइया ए माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि चेक प्रदान करे गिस। उहें, ओमन ल नक्सल उन्मूलन नीति के तहत दे जाने वाला सबो प्रकार के सुविधा घलो दे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 10 फरवरी के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म पढ़इया लइका मन ले गोठबात करही। ए कार्यक्रम नई दिल्ली के भारत मंडपम म आयोजित करे जाही। ए कार्यक्रम म हरेक राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले 36 झिन पढ़इया लइका मन के चुनई आने-आने स्कूल ले करे गिस हवय। कार्यक्रम के सीधा प्रसारण दूरदर्शन, स्वयं, स्वयं प्रभा, प्रधानमंत्री कार्यालय के यूट्यूब चैनल, शिक्षा अउ सूचना प्रसारण मंत्रालय के सोशल मीडिया चैनल मन म करे जाही। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम ल लेके छत्तीसगढ़ के स्कूल मन म घलो पढ़इया नोनी बाबू मन म बड़ उछाह देखा जावत हे। भिलाई के शंकराचार्य स्कूल के लइका कमल भोसले ह प्रधानमंत्री के ए पहल के सराहना करिस हवय। उहें, एक आने छात्र सुयश कापसे ह किहिन कि परीक्षा पे चर्चा कार्यक्रम हमर मनोबल बढ़ाथे। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम खातिर 3 करोड़ 6 लाख लइका मन, गुरुजी अउ दाई ददा मन ह रजिस्ट्रेशन कराए हवय। ए कार्यक्रम म कक्षा 6वीं ले 12वीं तक पढ़इया लइका मन भाग ले सकही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 10 फरवरी के प्रयागराज के महाकुंभ म जाही। ओमन गंगा, यमुना अउ सरस्वती के त्रिवेणी संगम म पवित्र डुबकी लगाही। राष्ट्रपति ह अक्षय वट अउ बड़े हनुमान मंदिर के दर्शन घलो करही। ओमन डिजिटल महाकुंभ केंद्र म आधुनिक तकनीक के जरिया ले महाकुंभ के बारे म जानकारी घलो लिही। ए दौरान राष्ट्रपति 8 घंटा ले जादा बेरा तक प्रयागराज म रही। छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। त तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। प्रदेश म होवइया नगरीय निकाय चुनई के चलत आज रतिहा 12 बजे के बाद प्रचार अभियान थम जाही। एकर बाद प्रत्याशी मन घर-घर जाके लोगन मन ले जनसंपर्क कर सकही। राज्य निर्वाचन आयोग ह दिशा निर्देश दीन हे कि आज रतिहा 10 बजे के बाद चुनई प्रचार खातिर ध्वनि विस्तारक यंत्र के अनुमति नइ रही। फेर 10 बजे ले 12 बजे तक बिना लाउड स्पीकर के प्रचार करे जा सकत हे। एकर बाद कोनो भी तरह के चुनावी प्रचार नइ करे जा सकही। रतिहा 12 बजे के बाद चुनावी प्रचार खातिर सार्वजनिक सभा, जुलूस, नुक्कड़ सभा अउ लाउड स्पीकर के प्रयोग को पूरा तरह ले रोक-टोक रही। एखर पहिली चुनावी प्रचार के आखिरी दिन मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज धमतरी अउ दुर्ग म भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म रोड शो करिन। उहें, कांग्रेस ह नगर निगम चुनाव ल लेके आज रायपुर म एक ठिन पत्रकार वार्ता आयोजित करिस। ए दौरान महापौर पद के प्रत्याशी दीप्ति प्रमोद दुबे, पूर्व महापौर प्रमोद दुबे अउ कांग्रेस संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला ह भाजपा ऊपर आने-आने मुद्दा ल लेके निशाना साधिन। मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत कोंडागांव जिला के आने-आने वार्ड मन म जागो वोटर अभियान चलाए जावत हे। इही कड़ी म बाजारपारा वार्ड म मतदाता मन ला मतदान कइसे करे जाथे, ओकर बारे म जानकारी दे गिस। संगे संग ओमन ला सब्बो झन के पूरा-पूरा मतदान करे के खातिर जागरूक करे गिस। ए दौरान ईवीएम ला दिखा के ओमन ला अध्यक्ष पद अउ पार्षद पद बर मतदान करे के जानकारी दे गिस। सुनइया मन ला बता दन कि प्रदेश म नगरीय निकाय चुनई के चलत 11 फरवरी के मतदान होही। ए चुनई म इस्तेमाल होवइया ईवीएम अउ एखर ले जुड़े आने-आने पहलू ऊपर आकाशवाणी समाचार ह राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ले गोठबात करिन हवय। ए भेंट वार्ता के प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 10 फरवरी के बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। उत्तर प्रदेश के सोनभद्र म होए एक सड़क हादसा म छत्तीसगढ़ के चार लोगन मन के मौत हो गिस हवय। उहें, छह झिन आने लोगन मन गंभीर रूप ले घायल हो गिन हवय, जेमन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। जानबा के मुताबिक, ए जम्मो लोगन मन प्रयागराज म चलत महाकुंभ ले वापस रायपुर लहुटत रिहिन। इही दौरान सोनभद्र जिला के दरनखाड़ के तीर उंखर चारपहिया गाड़ी एक ट्रेलर ले टकरा गिस। टक्कर अतका भयंकर रिहिस कि चारपहिया गाड़ी के चिथड़ा उड़ गे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए हादसा म दुख जतावत रायगढ़ जिला प्रशासन ल सोनभद्र जिला प्रशासन के संग गोठबात कर घायल श्रद्धालु मन के इलाज खातिर सुग्घर व्यवस्था करे के निर्देश दीन हावय। बिलासपुर जिला के पर्वतारोही निशा यादव ह अफ्रीका महाद्वीप के किलीमंजारो पर्वत ला फतह कर तिरंगा फहराइस हवय। निशा यादव के ए सफलता म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह खुशी जतावत किहिन कि निशा के ए उपलब्धि प्रदेश के बहुत अकन युवा मन बर प्रेरणा स्रोत अइही। जानबा के मुताबिक, कुछु महीना पहिली मुख्यमंत्री ले निशा ह बिलासपुर म मुलाकात करे रिहिन। इही दौरान मुख्यमंत्री ह ओला 3,35,000 रुपया के चेक प्रदान करे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 31 झिन माओवादी मन मारे गिस। मुठभेड़ म सुरक्षा बल के दू झिन जवान शहीद अउ दू आने जवान मन घायल। प्रदेश म होवइया नगरीय निकाय चुनई बर आज रतिहा 12 बजे के बाद थम जाही प्रचार अभियान। रतिहा 10 बजे के बाद ध्वनि विस्तारक यंत्र के अनुमति नइ रही। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 10 फरवरी के नई दिल्ली के भारत मंडपम म होवइया परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म पढ़इया लइका मन ले करही गोठबात। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।